प्यो बुड्ढा शैल निं लगदा, जां फिर प्यो पर बुढ़ापा शैल निं लगदा। फादर डे कल हा। मते सारे लोकें इस दिन गी मनाया, मनाना बी चाहिदा। मते सारे लोकें उं'दे बारे च लिखेआ बी, असें बी लिखेआ, फोटो बी शेयर कीतियां। आखदे न कि हर दिन जेह्ड़ा होंदा ना, ओह्दी इक अपनी म्हत्ता होंदी ऐ, लेकिन मदर डे, फादर डे, एह् ते रोज दा डे ऐ। लेकिन इक दिन अगर कुसै चाल्ली कुसै ने बनाई ओड़े दा, ओह्दा इक अपना नजरिया होई सकदा, लेकिन है ते सारे गै दिन मां प्यो दे। Mother day, father day. इक कविता में पढ़ी, इक अच्छे लेखक ने लिखी दी ही, ओह्दा में डोगरी च अनुवाद कीता। में केहा, एह् तुं'दे तगर अज्ज दे दिन जरूर एह् पढ़नी चाहिदी और लोकें तगर पजानी बी चाहिदी। प्यो बुड्ढा शैल निं लगदा, प्यो बुड्ढा शैल निं लगदा, जां फिर प्यो पर बुढ़ापा शैल निं लगदा। प्यो बुड्ढा शैल निं लगदा, जां फिर प्यो पर बुढ़ापा शैल निं लगदा। एह् द'ऊं लाइनें च गै सब कुछ ऐ। ओह् झुरड़ियें आह्ला प्यो, अक्खें च घट्ट लब्भा दा, खट्टा पर बैठे दा, झारी नेचा कोल रक्खे दा ते दबकू गै लेई। ते पुत्तर केह् सोचदा ऐ, परिवार केह् सोचदा ऐ कि एह् बंदा कुसै टैम पर केह् चीज होंदा, लेकिन उम्र दा, समें दा एह् काल चक्कर जेह्ड़ा ऐ, ओह्दे च अज्ज आनियै एह् केह् बनी गेदा। बस इ'यै, एह्दे पर गै जेह्ड़ियां चार लाइनां न, ओह् न कि प्यो पर बुढ़ापा शैल निं लगदा जां प्यो बुड्ढा शैल निं लगदा। हर कुसै कन्नै हत्थ जोड़ियै गल्ल करनी। तुस दिखदे ओ, मते सारे बजुर्ग जिसलै जाओ ते हत्थ जोड़दे न। हर कुसै कन्नै हत्थ जोड़ियै गल्ल करनी, सर झकाइयै गल्ल करनी। कुसै टैम ऐंठ होंदी, पर इस केह्ड़े समें दे काल चक्कर च, आयु दे काल चक्कर च, उस उम्र दे पड़ाऽ पर हर कुसै कन्नै हत्थ जोड़ियै गल्ल करनी, साफ-साफ गलाइयै गल्ल करनी, लेकिन कुसै टैम जिद्द पर अड़ी जाना कि एह् कम्म मियें करना ऐ, उं'दा नेईं ऐ इसलै, पर मियें करना ऐ। जिद्द इस उम्र दे बिच इक हिस्सा बनी जंदा। उसी एह् लगदा कि एह् में करी सकदा हा पैह्ले, ते में हून की निं करी सकदा? पर होंदा निं ऐ, पर जिद्द होंदी, में करना। हर कुसै कन्नै हत्थ जोड़ियै गल्ल करनी, सर झकाइयै गल्ल करनी, साफ-साफ आखियै अगले गी बलाना, जेह्दे कन्नै हस्सियै गल्लां करनियां, उसी झिड़कना खां खां। जेह्दे कन्नै हस्सियै गल्लां करनियां चाहिदियां, उसी झिड़कना खामखा। जिद्द बी करनी कि अ'ऊं करी सकना एह्कड़ा कम्म, जिद्द बी करनी कि अ'ऊं करी सकना एह्कड़ा कम्म। बेमतलबी बंदे कन्नै घैंटे घैंटे गल्लां करनियां, बेमतलबी बंदे कन्नै घैंटे घैंटे गल्लां करनियां। खंगियै जिद्दा पर अड़ी जाना, हर कम्म आपूं गै करने दी जिद्द रक्खनी। जेह्ड़ा उं'दे शा होंदा गै नेईं, उं'दे बस च गै नेईं, उस कम्मा गी करने दी जिद्द करनी। फ्ही लोक बी गलांदे, "पंता बुड्ढा होई गेदा, हून ते जिद्द छड्डी ओड़।" फ्ही लोक बी गलांदे, "पंता बुड्ढा होई गेदा, हून एह् जिद्द छड्डी ओड़।" पर ओह् बुड्ढे प्यो गी ओह् बी जेह्ड़ी कटारी लगदी, ओह् सोचदा कि एह् कम्म ते में बड़े मते बारी करी चुके दा, ते में हून की निं करी सकदा? खंघना बी, जित्त बी करनी। उम्र दा एह् काल चक्कर पड़ाव जेह्ड़ा उस उम्र पर आई गेदा ऐ, जित्थै आनियै ओह् लगदा, यार, एह् मेरे बस दी चीज ते है निं ऐ, पर मी इसी करी सकना। फ्ही अग्गें लिखदा ऐ कि शैल ते नेईं लगदा, शैल ते नेईं लगदा, पर दिल इ'यै आखदा ऐ कि प्यो बुड्ढा शैल निं लगदा जां बुढ़ापा प्यो पर शैल निं लगदा। एह् पशोपेश इक बेटे दी ऐ, इक परिवार दी ऐ, प्यो गी लेइयै। क्योंकि मती सारियां कवितां जेह्ड़ियां न, मां पर बी लखोई दियां, प्यो पर बी लखोई दियां, पर एह् नीलेश रघुवंशी दी कविता ही। एह् किश होर कशमकश दी कविता ऐ। एह्दे च इक पूरा इक सिस्टम जेह्ड़ा ना उम्र दा, ओह्दा वर्णन ऐ। इक पुत्तर दे राहें अपने प्यो दे बारे च, कि ओह् एह् सोचदा कि एह् ओह् बंदा जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा कदें कुसै दी परवाह नेईं करदा, जेह्ड़ा अपने परिवार आस्तै कुछ बी करने गी त्यार। अज्ज की इन्ना लाचार जेहा मिगी लग्गा दा ऐ बुढ़ापे च आनियै, कि प्यो बुड्ढा शैल निं लगदा जां फ्ही बुढ़ापा प्यो पर शैल निं लगदा।